मित्र भाई बहन, आज हमनी के विचार करे के पौलुस से प्रेरित के द्वारा फिलिपी नगर के मसीही समाज खातिर पत्री के पहला अध्याय के मित्र त एकरा बारे में जानकारी खातिर वह हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल लेहनी। हाँ तो ओमे देखी फिलिपियो के पत्री 1 अध्याय 8 पद में एह तरी से लिखल गइल बा। ये बात के खातिर परमेश्वर हमार गवाह बाड़े कि हम मसीह यीशु के जैसन तोहनी लोग से कैसन गहिरा प्रेम कैनी। पौलुस ओहनी लोग के खातिर मन में कोमल भावना सजा के व्याकुल रहत रहन और ई भाव मसीह यीशु के जैसन भाव रहे। ई बहुते कोमल और ऊंचा भाव रहे। ओहनी लोग से मिले खातिर पौलुस बहुते उत्सुक रहत रहन। ई प्रेम संबंध वो सही रहे जैसे मसीह यीशु के चेलन के प्रति रहे। यही के याद करत ऊ आगे कहतने 9 पद में तोहनी लोग के प्रेम ज्ञान में और इस सब तरीके अंतर आत्मा में बढ़त चलत जाओ। इस शब्द प्रेम के विषय अनेक मूर्खता पूर्ण विचार आज विश्व में प्रसारित कइल जा रहल बा, पर यहाँ पौलुस प्रेरित हमनी के आदेश देताने कि हमनी के आपन सर्वोच्च भाव के आजाद रूप से विकसित होके दी जा। ज्ञान और अंतर्दृष्टि में विकसित होके अन्य लोगन के परिस्थिति सब के पहचाने के क्षमता में और जांच परखे के क्षमता में क्रियाशील भूमिका निभावे में। प्रेम तो हमनी के सब विश्वासी भाई बहन से करे के बा, जबकि असली सत्य ई है बा कि कुछ विश्वासी भाई या बहन प्रेम के खातिर बहुत ही कठिन पात्र सिद्ध होत रहन। पर हमनी के ओहनियो लोग से प्रेम करे के बा और ओहनी लोग से जौन की ठुकरावल गोइल बाणे, गिरल गोइल बाणे, समाज से निकाल दिहल गोइल बाणे। बड़ा ही समझदारी पूर्वक आदेश बाई हमनी के यंत्र तंत्र हरदम आपन प्रेम छलकावत नहीं खे जाए के, वरन हमनी के अंतर्दृष्टि के प्रयोग करत आपन प्रेम ओहनी लोग पर जौन की प्रेम के जोग गिनल जाले और जे ठुकरावल गोइल होखेलन पर प्रेम के खातिर तरसत रहेलन प्रकट करत जाए के बा। जैसे हमनी खातिर अंतर्दृष्टि जरूरी बा कि केकरा से प्रेम करी, केकरा से प्रेम ना करी। पौलुस कहताने प्रेम सब केहू से कर, पर अंतर्दृष्टि के साथ हमनी के संसार के सामने स्वतः मूर्ख प्रमाणित नहीं करे के। पौलुस के आदेश बा कि प्रेम विकसित जरूर हो जाए, पर वही परिणाम में ऊपर की क्षमता में भी विस्तार करत जाओ। हर दिन रोवा खातिर ई प्रार्थना उपयुक्त होई, प्रभु आज हम अनेक आदमी से मिलब, वो अज्ञात आदमी हुई हैं। उन्हीं लोग में से कुछ तो हमरा खातिर सच्चा अर्थ में सहायक सिद्ध हुई हैं, पर एनी लोग में से अनेक हमरा पीठ में छुरा भोगी हैं। प्रभु हमरा के ई क्षमता द कि हम दोनों के पहचान सकी। हमरा के साफ साफ बतावा कि सही में हमार सहायता की जोग के बा। श्रोता मित्र भाई बहन, ए पद के द्वारा एगो मसीही आपन सुरक्षा प्राप्त कर सकता और मूर्ख प्रमाणित होके से बच जाइल करेला। यही अध्याय के 10 पद एह तरी से बता रहल बा। ध्यान से रुआ सुनी, हम यह पद के पढ़ रहल बनी। जौना से कि तू ओ बात के जौन की सर्वोत्तम बा अपना ल और मसीह यीशु के दिन तक पूर्णतः सच्चा और निर्दोष बनल रहा। एगो और महत्वपूर्ण पद अर्थात जरूरी बा कि रउआ उत्तम वस्तु सब के पहचान के उनका के स्वीकार करत चलत जा और जरूरी चीज सब के पीछे छोड़त जा।
यहाँ ये भी संकेत बा कि रउआ अपना जिंदगी के विषय परमेश्वर के इच्छा के पहचानी। यह राह के चुनाव के धर्म संकट हमनी सब के सामने आ जाइल करेला। तब हमनी के कौन सा राह अपनाई जा। कुछ अवसर असही भइल करेला जब निर्णय कईल कठिन हो जाला, ना तो वहाँ परमेश्वर कोनो स्वर्गदूत के ही भेजलन कि उ हमनी के उपयुक्त राह प्रदर्शित यानी कि बतावस, और ना हमनी के ट्रैफिक सिग्नल के सामने से जाके खड़ा क देले कि हमनी के बत्ती हरा होखला पर आगे बढ़ जाई जा। कठिन परिस्थिति में एगो व्यापारी मित्र के सामने दूगो ही विकल्प रह गइल रहे। बड़ा ही प्रार्थना के पश्चात उ एगो विकल्प सुन लिहले, पर उ भी अमान्य सिद्ध भइल। वहाँ उ विफल हो गइले। उ लौट के वहाँ आ गइलन और फिर प्रार्थना के पश्चात बाचल दूसर विकल्प यानी कि शेष दूसरा विकल्प अपना के आगे बढ़ गइलन। बात बन गइल। सिद्ध यह भइल कि उनका खातिर परमेश्वर की इच्छा वो दूसरा विकल्प ही रहे। विकल्प सबके परखल भी मसीही जिंदगी के एगो अंग ह। परमेश्वर द्वारा राह प्रदर्शन एह तरी भइल करेला। तब वो कहलन कि तुम मसीह के दिन तक निर्मल रह। यहाँ निर्मल के खातिर अंग्रेजी शब्द बा सिंसियर और मूल यूनानी सिंसेरूस, जौना के आशय लगावल जाला जेकरा में मोम एकदम ना होखे। रोमी सत्ता कठोर और क्रूर रहे, दमनकारी और कठोर। ओ दिनन में सांस्कृतिक पुनर्स्थापना के अभिमान में चलाक व्यापारी टूटल फूटल कलाकृति सबके मोम भर के ओकरा में जोड़ लगा के बेचत रहले, नया कलाकृति के रूप में, यानी कि पुराना चीज के पेंट सेंट लगा के नया ऐसन कह के व्यापारी सब बेचत रहले। पर जल्दी ही बनावल सामने आ ही जात रहे। अतः व्यापारी मूल कृति सब पर सिंसे रूस के पर्ची लगा के गारंटी दिहल करत रहले कि माल हमार ही है। पौलुस यहाँ कह रहल बाणे, नकली मत बन लोग, असली बनल रह लोग। तोहनी लोग में कोनो बनावट ना होखे, ना ही कोनो मिलावट। तोहनी लोग में पूर्ण निर्मलता पावल जाओ। मुख पर ओ आदमी के प्रशंसा के पुल मत बान्ह कि बाद में पीठ फेरेलन और ओकरा में से छुरा भोक देलन। निर्मल बनल रह, ठोकर मत खा। पौलुस द्वारा शुभ संदेश की घोषणा से अनेक लोग बहुत ही क्रुद्ध हो चुकल रहन। इहे होला निर्मल शुभ संदेश अनेक के चुभे वाला भइल करला। अतः उ जौन की संदेश के घोषणा करलन रुआ प्रार्थना के बहुते आभारी होई हैं। परमेश्वर के वचन कभी भी सरलता पूर्वक स्वीकार ना कइल जाला। एगो नया नौजवान पास्टर बहुते विचलित हो गइल रहन। उ एगो पास्टर से मिलले और बोलले, पर ए विरोधी सब और बुराई करे वाला हमरा के बहुते निरुत्साही क के रखले बने। ओ प्रवर पास्टर उनका के ई सलाह दिहले, ठीक बा, फैले द उ सब विरोधी बात के, बस अतना निश्चय क के राखे के बाकी उन लोग में से एकहु विरोधी कभी सत्य ना होखे। जी हाँ, हम निर्दोष हो सकतानी, पर एकरा हम उहे कह सकतानी जेकरा के हमरा पर कभी भी विरोध ना आई। मसीह के दिन उ दिन है। इस शब्द इस चिट्ठी में दूसरा हाली प्रयुक्त भइल बा।
परमेश्वर के संतान के सामने प्रभु यीशु मसीह के पूर्ण आगमन के प्रतीक्षा हरदम ही सर्वोच्च महत्व के आगामी घटना भइल करेला। यही अध्याय के 11 पद एह तरी से बता रहल बा, धार्मिकता के फल से जौन की प्रभु यीशु मसीह के द्वारा प्राप्त होला परिपूर्ण होत जा, जौन से कि परमेश्वर के महिमा और स्तुति होत रहे। मित्र, धार्मिकता का फल आत्मा के फल है। पवित्र आत्मा ही विश्वासी के जिंदगी में फल पैदा कैल करेला। पवित्र आत्मा के फल है प्रेम, आनंद, मेल, धीरज, कोमलता, भलाई, विश्वास, सच्चाई, दीनता और संयम। मित्र, यही अध्याय के 12 पद एह तरी से बता रहल बा, अब हे भाई लोग, हम अब तोहन लोग के ई बता देवे चाहतानी कि जौन कुछ हमारा पर बीतल बा ओकरा से समाचार के उन्नति ही भइल बा। मित्र, पौलुस प्रेरित पूर्ण आश्वासन के साथ बलपूर्वक ई सत्य उन्हीं लोग पर प्रकट कर रहल बाने। पौलुस के जेल में डालल जाए के समाचार के प्रतिक्रिया में उ एगो चिट्ठी द्वारा उन्हीं लोग से संपर्क करताने। यही अध्याय के 13 पद एह तरी से बता रहल बा, सुनी ध्यान से, यहाँ तक कि कैसर के अंगरक्षक सब के एवं अन्य सब लोगन में ई बात प्रकट हो गई बा कि हम मसीह के खातिर कैद में बानी। मित्र, यहाँ राजभवन और जन साधारण में बात फैल गई बिया कि हम मसीह यीशु के कारण यहाँ बंदी बनावल गई बानी। यहाँ राजभवन के तात्पर्य बा कैसर के दरबार से। प्रेरितों के काम 28 अध्याय के 16 पद में साफ होता। जब हम रोम में पहुंचनी तब पौलुस के एगो सैनिक के साथ जौन की उनकर चौकसी करत रहे अलग करे के अनुमति दिहल गइल। ई पहरा देवे वाला सैनिक कैसर के सैनिक रहन। पौलुस के जब प्रभु यीशु मसीह से साक्षात भेंट भइल तब मसीह यीशु उनका पर ई स्पष्ट कैले रहन कि उ विजाति सब और राजा सब तथा इस्राएली सब के सामने मसीह यीशु के गवाही देवे के बा। अब तक त उ जन साधारण तक ही पहुंचल रहन, पर अब उ राजभवन के हाथा में पहुंच गइल बड़न। ई सैनिक उच्चा श्रेणी के रहन और ए तरी से राजभवन के सदस्य भी प्रति 4 घंटा पौलुस के नाम गार्ड से बांध दिहल जात रहे। उ नया आदमी तक मसीह यीशु के शुभ संदेश पहुंचावे लागल रहन। ई पौलुस प्रेरित के खातिर शुभ अवसर सिद्ध हो गई। बंदी के रूप में भी गार्ड्स के। मित्र, अब हमार समय खत्म हो रहा बा, तब तक खातिर हुआ हमरा के आज्ञा दी। परमेश्वर हुआ के बहुते बहुते आशीष देश। आमीन।